सुनत है का बात है? अरे देखा तारा रघु आपके भाई बहुत तंग करता हमरा के, आके एकरो के घर से लेके जाई ना। अच्छा इधर पर रही तोरे सामने तो फोन लगा के हमके दिया उसे बतियाई तो नहीं। अरे इतना तंग करता कि कितना हम बताई। अच्छा हम समझा दे टेंशन मत ला। सुनिए अच्छा हम का कहता नहीं। बोला खुलल बा लॉकडाउन राजा जी आई, अपने ही भैया के संग में ले जाई। खुलल बा लॉकडाउन राजा जी आई, अपने ही भैया के संग में ले जाई। चट गइले वठवा के लाली चपक के, चट गइले वठवा के लाली चपक के, सुत गइले खटिया पे देवरा पटक के। सुनो तनी कि सब लोग कोरोना में घरे आयल, रउआ लगा था कि 14 दिन स्कूल में काटे बदे डरा गिला का। अरे 14 दिन स्कूल में रहता तो का होत, रउआ के खाना तो हम पहुँचेबे कर इतना। सुनी हम का कहतनी। बोला तू कोरोना में घरे नहीं अइला, कौन सवत साथे रतिया बितैला। बुझ नहीं तू कोरोना में घरे नहीं अइला, कौन सवत साथे रतिया बितैला। खींच देले बाटे मोर साड़ी झटक के, खींच देले बाटे मोर साड़ी झटक के, सुत गइले खटिया पे देवरा पटक के। बारिश बार भैया और सुनी। बोला अरे इतना तंग कर देले बा ना कि घरे में रहल दुश्वार बा हो। ज्यादा लड़का बा। आ सुनी कितना हम तोहरा से कही, कहत कहत तंग आ गल बड़ी। सुनी का कहतनी। बोला मिस्त्री जमालू पिया घरे तू अइहा, हमरा के चल के नैहर पहुँचैहा। दीपक दीवाना पिया घरे तू अइहा, हमरा के चल के नैहर पहुँचैहा। अब्दुल देवरवाई धैलस लपक के, अब्दुल देवरवाई धैलस लपक के, सुत गइले खटिया पे देवरा पटक के।
कि कमर टूट